अरे कटनी भइल पिटिया भइल अब खेत बका हो घूम के आगुलो खेत का। हां या गने जो पोल गड़ावत रही। अच्छा वो लाइन आवत ना बोरिंग आवत तर लाइन मर दे अब चारू भर भीड़ जी पूरा बधारी में ना। हां अच्छा चलो सरकार तनी ध्यान देले बना देले बा ध्यान। अच्छा ध्यान देले बा तो देखो बिजली तनी फ्री रहो तब तो बिजली तो फ्री ना हुई। हैं बिजली तो फ्री ना हुई। बिजली फ्री ना होई। कंज्यूमर बने के पड़ला का तब जाके पोल इलाका लाइन। अच्छा आ होता ई कितना लागी पैसा कंज्यूमर बने में हो तो अब देखो ना 24 चाहे 36 रुपया लागी साल में। अच्छा हाँ तो इहो मर्दे अब तू पटावा चाहे मर चला चले डीजा इतिया है ठीक है बड़ुए जेने तीन आदमी तार बिछा देत रहन अब तारावा से आदमी मर बुला नसरी बाबा एगो हाँ। गांव के तार हो जाता बड़ी दिक्कत बा तार से। अब पटावे के खेत लेकिन खोजा तड़ी से अब हो गेले कई दिन नु। हाँ पटिया सम 2-4 दिन में। कैसे कि अब खेत पटावे लायक हो गेल रही सर मर्दे छहिरवा इला पर ठंडा लागत है ना। पछिया नु हो अरे मर्दे पछिया में तार बुझाता जब जब बहे पूरा वैया हो मन बिगड़े सैया हो। हाँ ई तो बात ठीक बा बाकी पछिया बहत नु बहे के पछुआ पूरा हो बहुले पछुआ मस्त सजना जाना। अच्छा गाना को सुन ले गाना तो मर्दे गाना तो निकलता ही बा हमनी के रियल में नहीं बा दिमाग खराब हो जाता ठंडी से। ठंडा से तो बढ़िया बढ़िया लोग के गाने फट जाता। अच्छा बताओ एक दिन में आम फर जाइत तो कितना बढ़िया रही। बिसवा जुग हो जाइत हैं? बिसवा जुग है कहली मतलब वो सब चीज सब्जी सालों मिलता इहो सालों मिली मिलेला कलकत्ता में मिलेला। अच्छा हाँ हमने दिल नहीं किया ना ना हमने दिन व्यवस्था नहीं किया बस। तो घरे से फोन आइल हमर ते का कहत हाँ इसकी आवे के बा आदमी कहता नहीं यहाँ भरले रहता समझ घर हूँ वाला। हां तले ने खेती देखो हई देखो हौ देखो सब तो आदमी भेजल लोग कि जा तुम देख लियो कि खेतवा पटावे ले हो गेल बा। अभी आधे दूर पहुंच रहे तो सही फोन आ गेल है। अच्छा आधा तो घूम ले में आधा छोड़ देले बने। और कब का तो भैंस की आवे के बा। अच्छा का करबो हो तो करही के बा सब यही में करते हुए चले के बा। हाँ तो क्या करे के बा हमें मिला मिला के सब